आप लोग देखे होंगे दीदी, मोबाइल पे अभी खूब छाया हुआ है कि एक पत्नी अपने पति को मार के कुटिए कुटिए काट के डराम में भर के ऊपर से सीमेंट जमा देलक। बताब ऊ कैसन पत्नी रहे दीदी? जरा सभी कैसन करे जा रहे होकर अपना पति के एक गैर के चलते दूसरा के साथ में ससरंगी कर लेलक और अपना पति के गुड़िए गुड़िए काट के हाथ अलग, गोड़ अलग, मूड़ी अलग डराम में भर दिलक दीदी। भर के ऊपर से सीमेंट जमा दिलक कि कोई ना हमरा कहे। और ऊपर से ओकरा माई के और लड़का के नाम सौरभ रहे, लड़की के नाम मुस्कान है ना। आप लोग देखे ना दीदी? बताइए कितना निर्दयी होगी दीदी। करे जाके बलहारी अपना पति के प्यार दुलार सब छोड़ दिलक एक दूसरा के चलते। इसे कहा जो दीदी कि गलत आदमी केकरो ना हो सकलो है। कहने का संजू भैया। हेलो। हाँ। बड़ा ही प्यार से लव मैरिज कैलन हल और वहू ककरो छोड़ के दूसरा लव में कैलन हल। कहनी का कैसे कहनी? हाँ, हर की पिया बा के प्यार सब भुलाई गईले, दोसरा से लो भाई गईले। ओकर स्वामीनाथ कुछ के कमी ना रखले हले दीदी। उ विदेश में कमा ले, आई घर में दूसरा के बुला के रंग रसिया कर हले दीदी। ई सुन के सबके करेजा फट है दीदी। हमरा गाते ही फिर भी करेजा फट है कि बेचारा कैसे ओकरा गुड़िए गुड़िए काट के डराम में भर दिलक, सीमेंट से जमा दिलक। हर की पियाबा के प्यार सब भुलाई गईले, दोसरा लो भाई गईले हो। हे शिवा गुरु अरे छुरी अरे चाला लेला कई जाना माता या पा ना सजाना माते हो। हे शिवा गुरु छुरी अरे चाला लेला कई जाना माता या पा ना सजाना माते हो। हे शिवा गुरु छुरी अरे चाला लेला कई जाना माता या पा ना सजाना माते। कुटी में आयल, हिया आके देखलक कि हमर पत्नी दूसरा के साथ गुलछड़ा उड़ावत रही। पत्नी के अकेले में जाके खूब समझेले कि हे धानी ऐसा काम मत करा, तोरा एगो छोट बेटी हो, कम से कम होकर मुंह देखा। जखनी कहलक ठीक हो राजा जी ऐसा काम ना करबो। बाद में देखलक दीदी कि एकरा सब कुछ चल गए पता, ऊ ओकर यार मिल के दोनों मिल के कुटिए कुटिए काट के डराम में भर देलक, ऊपर से सीमेंट जमा देलक आ अपने दोनों चल गए घूमे। 2-4 दिन खातिर घूमलक, ओकरा बाद आके आ अपना माई से कहलक कि मम्मी हमर पतिनाथ के हमर ससुए मार देलक है। लेकिन ओकर माई बेचारी लड़की के माई बेचारी कहलक कि ना कोई भी माँ ऐसा ना होगा है कि अपन बेटा के मार देती दीदी, इतना कसाई ना हो सकले है। अपना बेटी पर विश्वास ना कैलक आ कहलक कि ना तो ही मार देले है। माई के राहा बेटी पापा राई है। बेटी पापा माई के राहा ली दुलारानी बेटी पापा के पराना राई है। माई माई पापा के पागा रे नारा खले तारा लामा मेरे जा गई रे। माई रे माई के पागा रे नारा खले तारा पने लाभा मेरे जावा गई रे। कि दीदी ओकर पति जान से ज्यादा मानत रहे, सब धन लुटावत रहे, लेकिन एकरा मन में तो पाप रहे दीदी कि कखनी एकर धन हड़प लूं आ एकरा जान से मार दूं आ एकरे धन पर हम राज करूं। ओहि से अपना यार संगे ओकरा के दोनों मिल के कुटिए कुटिए काट देलक दीदी। कितना कसाई रहे दीदी, काटते हुए जरी तो ममता ना बरत। जन्मों से ज्यादा सौरभ माना तारा है आना, धन लुटावा तारा है। से ज्यादा सौरभ माना तारा है आना, धन लुटावा तारा है। ए बहिनी है माना माने भाई मेरे लाला जवाता हरा बला चाहे भाना माना है। ए बहिनी है माना माने भाई मेरे लाला जवाता हरा बला चाहे धाना माना है। अपना घरे आवे है, देखा है कि ये तो हमरा छोड़ के कोई और से ऐसा ऐसा काम करे है। बेचारा खूब समझेला, वही समझेला के भारी हो गई दीदी। कहने का अपना यार साथे भारे गईलई सुतला, ए सहारावा देला गई है। अपना यार सना भुलाई गईलई खानावा में जहरवा देला गई है। यार चालाई देला गई जाना माता ना सजा सखिया रे सूरी यार चालाई देला गई कि दीदी जब ओकरा पति 2 साल पे आयल, कहलक हे धानी ऐसा काम ना कर। ओरा लगल कि धानी कि सब कुछ एकरा पता चल गए अपना और अपना वो प्यार के संगे रात में दीदी नींद के गोली दे दिलक आ दीदी दोनों मिल के छुरी चला चला के हाथ गोड़ मूड़ी सब काट दिलक। काट के डराम में भर दिलक दीदी, भर के ऊपर से सीमेंट के बोरा धर दिलक, जमा दिलक दीदी कि कोई के पता ना चले। लेकिन पाप ची दीदी कभी ना छुपता है दीदी, इसलिए ऐसा कर्म ना करना चाहिए। और काजल दीदी बोलिए सच्चे दरबार की।